गोड़ लगातानी हम रामेश्वर रुद्रपुरी, खबर रुद्रपुर से। रउआ लोगन के टटका राजनीतिक, सामाजिक, सरोकार से भरपूर देश प्रदेश का हर छोटी बड़न खबर खातिर करम आपके आमने सामने, आपके वही भोजपुरी अंदाज में। तो चलिए देखिए आज का ताजा अपडेट। नमस्कार, प्रणाम। हम रामेश्वर रुद्रपुरी, खबर रुद्रपुर से। इस समय मौजूद बानी रुद्रपुर के बथुआ रिवर फ्रंट पे। एजा लोग आयल बा और छोटा छोटा लड़का लोग भी आयल बा, जौन में कहल जाला कि नागपंचमी के दिन पुतरी पीटेला लोग। लेकिन ये पुतरी पीटले के पीछे इन लोग का कारण का बा, एक बारे में हम कुछ लोग से बात करनी तो उन लोग बताने कि ये पुरानी परंपरा बा, जौन में एक समय एक लड़का रहे जौन भगवान भोलेनाथ की पूजा कर जात रहे, जौन में वो वहाँ गैला पे एक नाग प्रकट होत रहे और उससे दोस्ती हो गई रहे। बार बार जब वो लड़का जा तो उसे बात करे और उससे मिलके अपन दिल का हाल बतावे। एक दिन का ऐसा नहीं घटना भइल कि वो अपने बहन के साथ ही सावन के महीना में गई रहे और वो समय उन नाग के पैर में जैसे लपेटला तो ओके बहन डंडा से ओके मार के ओके मुआ देला। जब मुआवजा तब बाद पता चलल कि लोग कहने कि नाग एक देवता के रूप होला, तब वो लड़की के भी वो डंडा से पीटल गई। वही मान्यता के रूप में आज के दिन नागपंचमी के दिने लोग कपड़ा से एक पुतरी के रूप में बना करके नाग देवता के जौने समय डंडा से मारल गई है, वही प्रकार के डंडा के ले करके वो पुतरी के पीटल जाला, यानी कि एक गुड़िया बना के पीटल जाला। यही के उपलक्ष्य में आज ये लोग नदी के किनारे आकर के, तालाब के किनारे आकर के लोग पुतरी रूपी एगो कपड़ा का बना करके लड़का लोग डंडा से पीटेला। देखी एजा छोटा लड़का आयल बा और अपने पापा के संगे अपने दीदी के संगे आकर के वो कपड़ा रूपी बनल जौन पुतरी बा, छोटहन गुड़िया बा, ओके केंगा लाठी डंडा से पीटल जाता, नदी में विसर्जित कर करे। ये त्यौहार पूरा यूपी में चारों तरफ मनाल जाता। सगरी तरफ लोग नदी के किनारे, तालाब के किनारे जा कर के ये परंपरा के निभावता। आज भी ये परंपरा के निभौले के पीछे लोगन के पीछे बहुत ही मान्यता बा। केहू कुछ कहेला, केहू कुछ कहेला, लेकिन जौन मान्यता है कि भाई के रक्षा खातिर बहन जौन सांप के मुआवले रहे, ओकरे ही परंपरा में ये कार्यक्रम लोग आज भी करता और हर नागपंचमी के दिन एके कइल जाला। यही उपलक्ष्य में देखी एजा लड़का लोग के मेला भी लगल रहे। लड़का लोग कूदत रहना, लोग फानत रहना, इधर उधर लुप्त मेला का पूरा उठाना। लोग केहू कुछ करत रहे, केहू आइसक्रीम खाता, केहू चाट खाता, केहू कुछ करत रहे। एजा बगल में ही शिव मंदिर भी बा, जहाँ पे लोग कलश विसर्जन खातिर लेकर के ये नदी के किनारे आयल रहे। बतावल जाला कि ये मंदिर पर हर साल पचैया के पहले कीर्तन होला, अखंड हरि कीर्तन, और समापन के दिन जब पचैया रहला उस दिन समापन होला और कलश विसर्जन कइल जाला। कलश विसर्जन में सगरी कीर्तन मंडली लोग अपन टोली लेके आवेला, नाचत गावत वो नदी के किनारे जा कर के वो कलश का विसर्जन करेला। कैमरामैन अमित के साथ रामेश्वर रुद्रपुरी का रिपोर्ट।